जफर भाई से तो मां मदीने पाक हला मां चयो बाबा वे जहाज में रुमाल रखूं था। अच्छा तव्हांजे लाइ साईं जो गीत अचे थो ईद ते मां चवांसि थो सफ़ाई वाह वाह वांगुरु हिकिड़ा रोईंदा था वञनि हिकिड़ा खिलंदा था अचनि हिकिड़ा कुदरत जो कमु आहे मुंहिंजे रब जो रंग आहे। माशाल्लाह साईं एयरपोर्ट ते खोसो सां रश थी वई माशाल्लाह एयरपोर्ट ते मौजूद आहियूं जहाज असांजी अञा सीए जी भरिजे थी माशाल्लाह और टायर ॿाहिरि धोपजनि था इन करे वेठा आहियूं रुगो इशारो करनि चाचो तो हाणे अचो जी साईं आप पुट कंदासीं। अस्सलाम वालेकुम दोस्तों कहिड़ा हाल आहिनि उमेद त बिल्कुलु ठीकु हूंदा मां आहियां तव्हांजो पंहिंजो दोस्त तारिक बोज़ा तव्हां ॾिसी रहिया आहियो सलाम सिंध यूट्यूब चैनल। दोस्तों अॼु जो व्लॉग कयूं था शुरू अॼु जो ज़बरदस्त व्लॉग हूंदो। हिन वक़्तु मौजूदु आहियां मां कराची में ऐं ज़फ़र भुट्टो जे स्टूडियो में। अॼु जो जेको असांजो महिमान हूंदो उहो हूंदो तमामु बहितरीनु सिंध जो सुहिणो आर्टिस्ट सिंगर असगर खोसो। असगर खोसो अॼु स्टूडियो में हिते ईंदा इंशाअल्लाह ताला उन्हनि सां थींदी कचहरी उन्हनि सां ज़फ़र भुट्टो साहब पॉडकास्ट बि कंदा उहो तव्हांखे सभु कुझु मां ॾेखारींदुमि इंशाअल्लाह ताला। हे ॾिसो था ऐं हे सेटअप माशाअल्लाह हिते असगर खोसो साहब ईंदा ऐं हिननि सां पॉडकास्ट थींदी ऐं मज़े जी हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे वरी ॿी ॿुधाईंदो हलां त असगर खोसो साहब सऊदी अरब बि वञनि पिया ऐं जेको आहे न उहो बि तव्हां ज़रूरु ॾिसिजो। असगर खोसो साहब खे असां जेको आहे न ड्रॉप कंदासीं एयरपोर्ट ते असगर खोसो साहब पोइ वरी वेंदा सऊदी अरब उमिरे लाइ माशाअल्लाह। हिन वीडियो खे वधि खां वधि शेयर कजो ऐं सलाम सिंध यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कयो ऐं सलाम सिंध फेसबुक पेज खे बि ज़रूरु जेको आहे न लाइक जो बटन दबाए छॾियो फॉलो करे छॾियो ताकी तव्हां असां सां हर व्लॉग में जुड़िया रहो। ठीकु आहे दोस्तों इंशाअल्लाह सुठा सुठा गेस्ट हिते ईंदा उन्हनि जी इंटरव्यूज़ बि कंदासीं उन्हनि जी जा व्लॉग्स बि ठाहींदुमि त पोइ देरि छा जी हाणे हलूं था असगर खोसो बसि अचण वारा आहिनि उन सां तव्हांजी करायूं था मुलाक़ात। माशाअल्लाह दोस्तों हे ॾिसो था असगर खोसो साहब जी इंटरव्यू जेको आहे उहा रिकॉर्ड थिए पई ऐं हीअ ज़फ़र भुट्टो यूट्यूब चैनल ऐं फेसबुक पेज ते तव्हांखे पॉडकास्ट मिली वेंदो ॾिसण न विसारींदा। असां वटि साईं अॼु सिंध जो हीरो बाबा हिकु सऊदी मिलियासीं मदीने अॼु वरी हिते मिलियाऊं कराची मदीने पाक माशाअल्लाह साईं छा हाल आहे हेॾो नज़रो हेॾो ॿुधायो मदीने पाक हींअर वञूं था उहो त हाणे सरप्राइज़ आहे साईं सरप्राइज़ असगर खोसो साहब मां सां गॾु आहिनि माशाअल्लाह 2022 में मदीने मिलियासीं वरी 2022 खां पोइ 23 वरी मां करबला ईरान इराक वियुमि वरी साईं हाणे वञंदा मदीने मुंहिंजे लाइ दुआ कर त मां वरी वञा ऐं हिकिड़ी ॿी ॻाल्हि आहे हिकिड़ी सरप्राइज़ आहे तव्हांजे लाइ साईं जो गीत अचे थो ईद ते मां चवांसि थो सफ़ाई वाह वाह वांगुरु ॿरी ख़ुदा असगर साहब कुझु बोल या सरप्राइज़ आहे सरप्राइज़ आहे न बस बस ना साईं ना इंतज़ार में वरी इंतज़ारी बेक़रारी में मज़ो ना साईं ना माशाअल्लाह साईं जो सरप्राइज़ गीत तमामु जल्द कमिंग सून ईद ते मुंहिंजे व्यूअरशिप लाइ छा चवंदा जेके मुंहिंजा ॾिसंदड़ आहिनि साईं जे चैनल खे लाइक कयो सब्सक्राइब कयो शेयर कयो घंटी जो बटन ज़रूरु दॿायो जंहिंजे घर ईंदा हो घंटी वॼाईंदा हो न भाई इन करे माशाअल्लाह रहो आबाद रहो सलामत रहो ऐं सोणे आका जे दर ते वञूं था असां नाचिस गुनाहगार असांजी औकात ई न आहे ऐं सोणो मदीने वारो मीर तव्हांखे सभिनी खे पंहिंजे बचनि सां गॾु पंहिंजे दर जो दीदार कराए मके पाक में उमरा पहिरियों साईं तव्हां रमज़ान में विया न मां पहिरियों जेको पाण मिलिया हुआसीं रमज़ान में वियासीं रमज़ान शरीफ़ में हाणे सुफ़रे ते रोज़ो मस्जिद नबवी में हाय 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 ऐं वरी साईं हाणे वञे थो माशाअल्लाह साईं माशाअल्लाह तमामु बहितरीनु साईं सां वञूं कोन था असांजी कहिड़ी औकात आहे सॾु थिए हाय हाय अलाह कसम माशाअल्लाह वाह वाह थी वियो असगर खोसो साहब अॼु मिली आहे माशाअल्लाह हुन सां कचहरी थी ऐं हिन सां पॉडकास्ट बि कंदा ज़फ़र भुट्टे साहब जे स्टूडियो में मौजूदु आहियूं अॼु हुते मौजूदु हूं ऐं कलाक ॾेढ खां पोइ वरी जहाज़ सीएनजी थो भराए तयारी आहे जा सीएनजी पर हिकिड़ी ॿी ॻाल्हि व्लॉग में हिते ऐड तव्हांखे करे ॿुधाए छॾियां हिते जो हिते असगर खोसो साहब जी जेकी ज़िंदगी ते लाइफ जर्नी ते सॼी जेको आहे पॉडकास्ट उहो हिते रिकॉर्ड थींदी हुई ॾिसो था
उहा व्लॉग ज़रूरु ॾिसणु नवसार जो उन में ज़फ़र भुट्टो पेज मज़ो ई पंहिंजो हूंदो ज़फ़र सॼी भाई। ज़िंदगी माना छो जो असगर खोसो साहब किथे ॼाओ कीअं आर्टिस्ट थियो छड़ो ज़फ़र भुट्टो ॿुधाईंदो तव्हांखे हा साईं ज़फ़र भुट्टो साहब माशाल्लाह साईं असगर साहब तव्हांजी वॾी महिरबानी थैंक यू सो मच ऐं हीउ जेको स्टूडियो आहे हाणे माशाल्लाह सॼो सेटअप तयारु आहे असगर साहब हिते वेंदा ऐं ज़फ़र साहब हिते वेंदा त पोइ थींदी कचहरी ऐं माशाल्लाह साईं थी वियो असगर साहब असां सां मुलाक़ात कई ऐं व्लॉग क्या करता है ॾिसजो किथे किथे था वञूं गॾु गॾु रहिजो दोस्तो असां सां गॾु हाणे असगर खोसो साहब गॾु आहिनि हाणे सऊदी वञनि पिया असगर साहब खे छॾींदासीं माशाल्लाह असगर खोसो साहब तक़रीबन मां सम्झो 9-10 बजे जी फ्लाइट आहे अॼु सुबुह जो ऐं ज़फ़र भुट्टो साहब बि हलंदा असगर साहब सऊदी असगर साहब वाह वाह थी वई साईं माशाल्लाह वेहूं था गाॾी में हलूं था एयरपोर्ट इहो पुरज़ो ॿुधाई त वेहां गाॾी में माशाल्लाह अॻिते हली करे तव्हां सां गॾो गॾु हूंदासीं व्लॉग तो अलहमदुलिल्लाह माशाल्लाह असां एयरपोर्ट पहुची विया आहियूं असगर भाई खे जेको आहे हिते ड्रॉप करणु ऐं असगर भाई सां गॾु आहिनि माशाल्लाह साईं अॼु वञनि पिया वाह वाह सोणे जे दर वाह वाह माशाल्लाह थी वियो साईं मदीनी सरकार माशाल्लाह सुभान अल्लाह असगर भाई छा तव्हां कैफ़ियत छा आहे तव्हांजी ज़फ़र भुट्टो साहब बि गॾु साईं वठो मोबाइल थोरो अॻिते ज़फ़र भाई चए थो मां बि मदीने पाक हलां मां चयो बाबा वे जहाज़ में रुमाल रखूं था अच्छा साईं पर चए थो मां 2 ॾींहंनि खां पोइ बसि ठका अची कंदुमि माशाल्लाह माशाल्लाह हाणे माशाल्लाह बसि हे सोननि जो दर आहे ॾिसो हिते एयरपोर्ट ते असगर भाई बीठा आहियूं के अचनि था के हार विझनि था जेके आयल आहिनि के वञनि था पिया छा हिकिड़ा रोईंदा था वञनि हिकिड़ा हाय। खिलंदा था अचनि हिकिड़ा ई कुदरत जो कमु आहे मुंहिंजे रब जो रंग आहे हाय हाय सुभान कभी हंसते कभी दो दिन की जिंदगी फिर अंधेरी रात हिकिड़ा खिलनि था हिकिड़ा जमनि था हिकिड़ा असगर हिकिड़ी ॿी ॻाल्हि नोट कई थी जेका मां फील कई आहे हाणे माण्हू चवनि था महांगाई वधी वई आहे ठीकु आहे मुश्किलात अची विया आहिनि पर माशाल्लाह माशाल्लाह उमिरि ते फ्लाइटियूं फुल थी वञनि कूलो कुराड़ो ग़रीब सुरबो वञे थो हाणे ओ सोनो अॻे न वेंदो सोनो नबी मिठो मोहम्मद ऐं उते मके पाक जो हरम त सभिनी खे घुराए थो न अमीर हुजे ग़रीब हुजे फ़क़ीर हुजे तवंगर हुजे बादशाह हुजे हिकिड़ा अहिड़ा आहिनि अरबोपति आहिनि वञी नथा सघनि हुकुम नथी हिकिड़ा वरी चिच मिसकीन आहिनि ॿारड़ी में ग़रीब उन्हनि खे सोना पंहिंजे दर ते घुराइनि था ही बसि रंग आहे मौला जो इहा ई ॻाल्हि दुनिया चए थी महांगाई आहे सिग्नल बंदि थो थिए 5000 गाॾियूं बीही थियूं वञनि सही था चओ इहा बिल्कुलु आहे की पोएं हफ़्ते मुंहिंजो सौटु आयो उन चयो हल त हलूं था मां चयो यार मां रेडी वेठो आहियां तव्हां ओके कयो चए पोइ तूं वञे छो नथो मां चयो होॾो सिग्नल थिए न हा सॾु होॾां जो थियनि बसि ॾिस वीज़ो पियो आहे हर शइ पई आहे छो टिक करिणो आहे हा न फाइल माना होॾे साइन होॾो थियो हा होॾो बाबा- फाटक खोले बसि सुभान अल्लाह हिकिड़ी ॻाल्हि तव्हां कंदो असगर भाई लास्ट आख़िरी सवाल एराम जेको आहिनि तव्हां मदीने पाक में वठंदा वञी असल में छा आहे जेको हितो मके पाक ई डायरेक्ट वञनि था न जेके जिदे जी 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 उहे पोइ हितां एराम पाए वञनि था जाम मके पाक जी हुदूद में जहाज़ में पाइबो या हितां पाइनि था सही वरी असां मदीने पाक था वञूं उते 2 ॾींहं हूंदासीं पोइ असां वरी मदीने पाक खां वरी मीकात खां एराम पाए वेंदासीं सुभान अल्लाह मके पाक उमरो करणु माशाल्लाह डायरेक्ट मदीने जी फ्लाइट आहे माशाल्लाह माशाल्लाह तमामु बहितरीन साईं असगर खोसो साहब खे माशाल्लाह हिते ड्रॉप करणु आयासीं ज़फ़र भुट्टो साहब जी महिरबानी सां ऐं असां बि गॾु हुयासीं एॾा ख़ुशी असांखे तमामु घणी महसूसु थी रही आहे अॼु असगर भाई भले मदीने पार। वञनि विया भले पार ऐं असां उनखे ड्रॉप करणु आहियूं वाह न सुभान मां त अल्लाह। ख़ुशि नसीब आहियां जी साईं जो मुंहिंजो भाउ आहे ज़फ़र साहब जी साईं ऐं असां सां प्यार बि कंदो आहे अलाह हिनखे सलामत रखे मां त दुआऊं घुरां थो त जेके बि पूरी काइनात में रहण वारो हर माण्हू आहे पंहिंजे बचन समेत सुहिणे नबी जे दर ते अचे आमीन। हरम में अचे ऐं पूरी इंसानियत जे लाइ दुआ घुरूं था असां सुभान आमीन। अल्लाह बसि माशाल्लाह पूरी इंसानियत सलामत ख़ुशि हुजे पंहिंजे बचन सां तमामु बहितरीन साईं तमामु बहितरीन इंशाल्लाह व्लॉग क्या करता है ॾिसजो हाणे असगर भाई जेको आहिनि वेंदा माना कर भला हो भला हा। ॿिए जे लाइ भलो सोचींदो अलाह पाक पाणे पंहिंजे लाइ भलाई कंदो सुभान अल्लाह माशाल्लाह साईं सीट ते पंहिंजो जेको कपिड़ो रखी आहे असगर भाई जहाज़ असांजे अञा सीए जी भरिजे थी माशाल्लाह ओ माशाल्लाह टायर बायर धोपजनि था इन करे वेठा आहियूं रुगो इशारो करनि चाचो त हाणे अचो जी साईं आप पुट कंदासीं सुभान अल्लाह माशाल्लाह व्लॉग क्या करता है ॾिसो था अॻिते हलूं था इंशाल्लाह माशाल्लाह साईं एयरपोर्ट ते खोसो सां रश थी वई माशाल्लाह एयरपोर्ट
एयरपोर्ट ते मौजूद आहियूं माशाल्लाह असगर साहब जो फैन फॉलोइंग असगर साहब जो ड्रॉप कयो से हाणे वेंदा सऊदी अरब इंशाल्लाह माशाल्लाह इन्हनि जी फैन फॉलोइंग हे ॾिसो था माशाल्लाह जिंदाबाद माशाल्लाह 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 साईं हाणे असां जेको आहे न ड्रॉप करे असगर कोसो साहब खे वञूं पिया वापसि जिना एवेन्यू जना एवेन्यू ते साईं सिधो माशाल्लाह कराची शहर वेंदो सदर वारी साइड हेॾे होॾे अच्छा साईं माशाल्लाह पर असां माशाल्लाह हलंदासीं जिना एवेन्यू असां गॾु साईं ज़फ़र भुट्टो साहब माशाल्लाह ऐं ज़फ़र भाई असगर भाई खे ड्रॉप कयो हाणे हे वञूं था असां पंहिंजे घर तरफ़ माशाल्लाह तमामु बहितरीन अल्लाह पाक उन्हनि खे सलामत रखे छो जो हू भले पार वञनि पिया ऐं सभिनी पूरे पाकिस्तान पूरी सोनी सिंध लाइ सभिनी लाइ दुआऊं बि ज़रूरु कंदा ऐं इंशाअल्लाह ताला पहुचूं वरी घर दोस्तो तव्हां ॾिठो हूंदो असगर भाई खे ड्रॉप करे आयासीं ऐं माशाल्लाह असगर भाई जो सुठो हिकिड़ो सॉन्ग बि अचे थो तमामु जल्दी ईद ते VIP सॉन्ग आहे जेको मां त ॿुधो आहे तव्हांजे लाइ सरप्राइज़ आहे ऐं सॉन्ग अहिड़ो आहे जंहिंमें जेको आहे अलीगुल मल्ला साहब ऐं असगर कोसो साहब ॿिन्हिनि जो जेको आहे न रिकॉर्ड थियल आहे गीत ऐं VIP गीत आहे माना तव्हांखे छा ॿुधायां मां तमामु बहितरीनु आहे ईद ते ॿुधणु न विसारिजो ऐं मां तव्हां दोस्तनि खे ॿुधाईंदो हलां त जंहिं दोस्तनि सलाम सिंध YouTube चैनल खे सब्सक्राइब न कयो त जल्दी जल्दी सब्सक्राइब करे बेल घंटी खे ज़रूरु वॼाए छॾियो ताकी तव्हां सां जुड़िया रहो ऐं मां तव्हां सां जुड़ियो रहां इंशाल्लाह कुझु ॾींहं कराची आहियूं ऐं उनखां पोइ वरी पंहिंजे ॻोठु हलंदासीं ॻोठ जी ख़ूबसूरती बि तव्हांखे ज़रूरु ॾेखारींदो रहंदुमि त जल्दी जल्दी चैनल खे सब्सक्राइब कयो YouTube चैनल जंहिं न कयो आहे ऐं इंशाल्लाह वरी कंहिं ॿिए व्लॉग सां गॾु वरी तव्हां सां गॾु हूंदुमि ऐं ॿिए कंहिं दोस्त सां गॾु ॿिए कंहिं गेस्ट सां गॾु हिते गेस्ट ईंदो वेंदो उनजी व्लॉग बि रिकॉर्ड कंदासीं उनजी इंटरव्यूज़ बि कंदासीं तेसिताईं पंहिंजे दोस्त तारिक बाज़ार खे ॾींदा इजाज़त अल्लाह हाफ़िज़